अबे सुन, तेंह क्लास म नया आए हस, है ना? तोला एक ठिन बात बतात हंव। एक झिन हमन के गुरुजी हे, उल्टा खोपड़ी, आंय बांय गोठियाथे, ओकर बात ल झन सुनबे, ठीक हे? कइसे? ओ आही त तोला खुदे समझ आ जही कि काय कइसे तेह। ओ दे आगे ओह। हाँ, त कक्षा म नवा टूरा कोन हरे? मैं हरंव गुरुजी। रोज के बजे उठथस रे? गुरुजी, मैं ह बिहिन्ने 5 बजे उठ जथंव। 5 बजे उठ के काय करथस? सुत उठ के दतोन मुखारी करके पढ़े लिखे बइठ जथंव। तेंह 5 बजे उठथस, बने करथस। फेर मुतू उतू करके फेर सुत जाय कर, अउ आराम से 10 बजे उठे कर। गुरुजी, 10 बजे उठंव त मोर दाई ह मोला कुचर डरही। देख बेटा, पहला दिन 10 बजे उठबे त तोर दाई ह तोला पीटही अउ तोला बनेच जनाही। दूसरा दिन कम जनाही, तीसरा दिन थोकन अउ कम जनाही, चौथा दिन अउ कम जनाही, तहाँ पांचवा दिन तो तेंह कुटहा पड़ जबे। अरे गुरुजी, लेकिन मैं सुबह 5 बजे उठ के पढ़थंव लिखथंव गा। बेटा, जीवन म ज्यादा पढ़ाई लिखाई करबे ना, त तोर जीवन बर्बाद हो जही। अरे कइसे गुरुजी हे यार, एह जीवन बर्बाद हो जही कहिथे, आने गुरुजी मन जीवन सफल हो जही कहिथे। मैं तोला पहिली ले चेताए रहेंव यार, उल्टा खोपड़ी के गुरुजी हे, एकर बात ल झन सुनबे कहिके। अभी अउ सुनबे देखबे, अउ का का गोठियाही तेला। त तेंह कै तक के पहाड़ा जानथस रे गुड्डू? गुरुजी, मैं ह 20 तक के पहाड़ा जानथंव। का कहे? 20 तक? लेकिन मैं तो पांचे तक के पहाड़ा भर जानथंव। तैं कइसे जान डरे अतेक कन? गुरुजी, मैं ह सुबह ले उठ के रोज याद करथंव पहाड़ा। कल ले झन याद करबे, ठीक हे? देखही ते मन का कही, एकर गुरुजी ह 5 तक के पहाड़ा जानथे अउ लइका ह 20 तक के पहाड़ा जानथे। बेइज्जती हो जही मोर तो। त कल तेंह 19 अउ 20 के पहाड़ा ल भुला के आबे। अरे गुरुजी, सब झन याद करके आबे कहिथे, अउ तेंह भुला के आबे कहिथस। कल तेंह 19-20 के पहाड़ा ल भुलाबे, तेकर ले 17-18 के ल भुलाबे। अइसे करत करत भुलात भुलात 6 से 20 तक के पहाड़ा ल तोला भुलाना हे। हमर कक्षा भर म कोई लइका पांच ले जादा के पहाड़ा नइ जाने। ए ह मोर लिए सम्मान के बात ए। अउ तैं ह गुरुजी ले जादा जानबे, त समाज के आदमी मन मोर ऊपर थू-थू करही। काय कहे गुरुजी? मुतू करही? कान म गोटी बोजा हे का तोर रे? थू-थू करही कहत हंव त। अच्छा, ओ तो अइसे भी करथे गा। काय कहे? नहीं गुरुजी, मैं कहत रहेंव, समाज म आप मन के भारी इज्जत हे कहिके। अरे बेटा, मैं ह समाज के एक सम्माननीय व्यक्ति हरंव। मोर बताए रद्दा म रेंगिहा ना, त तुंहर जीवन सफल हो जही, तुंहर जीवन के उद्धार हो जही। तोर चक्कर म रहिबो ना, त तो जगह जगह उधार हो जही। कुछु कहेस का रे? ओ होटल वाला तोला पूछत रहिसे गुरुजी, चार प्लेट नाश्ता के उधार बचे हे, तेला कब दिही कहिके। त तोला अतके कन काय चिंता हे रे? अरे गुरुजी, ओ होटल वाला हमरे किराना दुकान ले सामान लेगथे ना, तैं ह ओकर उधारी ल पटाबे, त ओह हमर उधारी ल पटाही। देख बेटा, पइसा का हरे? हाथ के मइल ए, जाने। ले न त रगड़ के ओला दे देबे गुरुजी। अरे, हाथ के मइल तो हरे, फेर हाथ म मोर मइले नइ हे ना। गुरुजी, तोर पीठ म मइल हे, तोर चेथी म मइल हे, अउ तेंह हाथ म मइल नइ हे कहत हस। अरे, ओ तो नहावंव नहीं, तेकर सेतिर हरे। ले, ये सब ल छोड़ गुरुजी, तेंह काली पाठ्य पुस्तक के अध्याय 4 नींबू चाट ले ल पढ़ के बुलाए रहे ना, त मैं ह पढ़ के आए हंव। या नींबू चाट ले अध्याय के नाम हे का गुरुजी? मैं तो असली के नींबू ल चाट के आ गे हंव। घर म खोजे त नइ पाएंव, त आन घर के चोरा के चाट के आए हंव, फेर खिसियाबे कहिके। ले ले, बइठ जा महोदय, तोर से उम्मीद भी का किए जा सकत हे। ले मोर करा पूछ गुरुजी, का पूछबे तेला। हाँ, त चल बता, नींबू म कोन से विटामिन पाए जाथे? नींबू म विटामिन छी। अरे विटामिन छी नहीं रे, विटामिन सी। हव गुरुजी, तोरे बात म विश्वास करके त मैं नींबू ल तीन चार कुटा काट के देखेंव, फेर विटामिन सी तो मोला कहूं कर नी दिखिस। ए मोर कोहनी ल देखत हस? तीन चार घा तोर पीठ म गोक गोक पड़ही ना, त कक्षा म कोन कोन बइठे तहू नी दिखही।